मैं पारत हों तेल देखो, मैं नइ सुनों। जेकर जादा लइका होही तेमन ऑपरेशन में जात जहू, अउ लइका अवई चालू रही। हाँ, सुनो, हमारे गांव में मंदारू बेचना बनाना सख्त मना है। पीना चालू रही। मार डरबे। गोंजी देहूँ ठाढ़े ठाढ़ तरी जात ले। वाह, ओला पचो डरहूँ। नी पचोबे तो बिजली खंभा म जा कटियाबे तहन। वाह। का बाय हाका पारथस? नहीं, बने पारे हों। पिये हस का रे? नहीं, नी पिये हों, गऊ कोई नी दे। कैसे मुंह बच्छात हे? ओ, इसने आधा पाव मारे रहे हों। ए, इहाँ एक तो पिए खाए बर मना करे हन गांव में, हाँ। इहाँ लुका लुका पियत हे, अउ ते पियइया मन ला लाइसेंस देवत हस रे। ओइसन बात नो हे। ओइसन बात नो हे ना। अरे, जयराम सरपंच। जयराम, जयराम कोटवार, जयराम। नमस्कार। नमस्कार। हाँ, हे बन नहीं। अरे बंदगी वाले। कस रे कोटवार? हाँ। ते अभी गांव में हांका पारत रहे, मुनियारी करत रहे। हाँ। पहली हांका कैसे पारे रे? त ते कब ले भैरा हो गे? ये? त ते नहीं सुने हस? सुने तो पूछे तो। अरे भाई, पहली हांका अइसन हांका, जेकर ज्यादा लोग लइका हे। हाँ, हाँ। ते मन ऑपरेशन में जात जाही। बने बात हे। लइका अवई चालू हे। कस रे कोतवाल? हाँ। मैं तोला पूछथों। हाँ। तोर एक बात के बात हे, तोर ऑपरेशन हो गे। हाँ। अउ 2 साल में तोर कोतवालिन डहर फेर नोनी बाबू। हे! अरे वइसन बात नो हे ना। तो कइसन हे? अब कोन ला कहाँ? जइसे दे। हाँ। तीन झन जवान जवान छोकरा मन बइठे हे। बइठे। हाँ। अब इकर मन के शादी पउर साल कर दे हे। हो गे। त इकरो ल बंद कर देबे। ओकर ला बंद करबे त मार नी खाबे। त इकर मन चालू हे। ओसने कहे रे। त। अउ दूसरइया हांका ल कैसे पारे? अरे भाई, हमारे गांव में मंद दारू बेचना बनाना सख्त मना है। बिल्कुल वाजिब बात। हाँ। पीना वही से। मैं तोला पूछथों सरपंच। हाँ, हाँ। कोई आमदी डहर ले पी के आगे। हाँ। कोई अरकाट डहर ले पी के आगे। कई प्रकार। बात तो सही बोले कोतवाल। हम सही सही बोलथन। महूँ गाँव पटेल हों। हाँ। खोर गली में घूमत फिरत रथों। हाँ। हमर जोड़ के सियान मन हाथ गोड़ ला सकेल के बइठ जथे। बइठ जथे। पर ये टुरा वाली मन। हाँ। गाड़ी के जमाना हे। जमाना हे। गाड़ी ल धरही भूस ले कते आमदी चल दिही। चल दिही। कते उहाँ चल दिही। चल दिही। गाँव में मिले नहीं। मिले नहीं। हाँ। अही डहर पी के आ जाही। हाँ। अही ते चुपचाप रहे नहीं। रहे नहीं। ओकर गाली गलौज, ओकर झगड़ा लड़ाई, ओकर मारी के मारा, ओला धरी धरा। ये गांव हित के लिए अच्छा बात नहीं, नहीं, नहीं। हाँ। अभी में सब सियान सियान सकला हन। हाँ, हाँ। ये दारू पियइया मन बर ना। हाँ। प्रमोशन बनाओ। अरे प्रमोशन नहीं रे, प्रबंध, प्रबंध। हाँ, प्रबंध, प्रबंध। आज के बाद, हाँ। एक मंच के माध्यम से, हाँ। मैं पटेल गांव के, हाँ। मैं घोषणा करत हूँ। ए गांव पटेल, हाँ जी। मंच के माध्यम से, हाँ। आज घोषणा थे। अरे पटेल के कहना वइसे नहीं हे, पटेल के कहना ये हे, हाँ। ये मंच के माध्यम से सियान सियान बइठे हन त नियम बना डालबो। नियम मतलब? हाँ। कानून, कानून। हाँ, पतरी बंद करो। वाह। अरे नियम, नियम। अच्छा नियम, चलो बताओ। आज के बाद, हाँ। कोई बाहर से दारू पी के आही, आही। अउ खोर में, गली में, मोहल्ला में कोई करा, हाँ। कोई झगड़ा लड़ाई करिस, करिस। कोई गाली गलौज करिस, करिस। ओला 10,000 रुपया नकदी दंड होही। हाँ। ठीक है। ठीक है, हाँ। ठीक है। ठीक है। 80 रुपया पौवा। हाँ। 10,000 दंड, कल से आमदी भट्ठी बंद। अउ कोई लोटा डब्बा। हाँ। उहीच ल मैं कहूँ कहत रहेंव पटेल। काला रे? हमर गांव नवा नवा बहू बेटी आथे। ई दुनिया म आथे। बिचारी मन लोटा डब्बा धर के खेत खार तरिया पार में जाथे। अरे व्यवस्था नहीं रहा, जाय ल लगथे कोतवाल। जवान जवान छोकरा मन जगह जगह डिस्पोजल में पौवा ल जमा। ए पूछ मत, तरिया मेर में देखबे काली, कई ठन खाली पौवा डिस्पोजल माड़े रही। बिचारी मन लहुट के आ जाथे। वाजिब बात हे। त मोर कहना ए हे, हाँ। बहिरी कोती नहीं जाके। बढ़िया हे। अपन अपन घर में बनाओ छोटे छोटे किचन। किचन। घर में खाओ अउ किचन में जाओ। अरे काला किचन कथे, काला शौचालय कथे, तोला पता नइ हे ना कोटवार? नहीं जानथों। तुंहर घर हवे? का जी ती? शौचालय हवे? हाँ। सेप्टिक हवे? हाँ। कहाँ हे रे? पेटी में। अरे कोतवाल, हाँ। सरपंच पूछत हे, हाँ। तुम्हर गाँव बाहिर जाए के ठउर हे कि नहीं हे कथे गा? बहिर मतलब? हमन अइसन नहीं कहन। अरे। अइसन नहीं कहन। कइसे कथो रे? भद्दा लगथे, भद्दा। अरे। हाँ, हाँ, हाँ। हमन चीची रूम कहन। हावे, हावे। नवा बनाहूँ। बने करे, बने करे। नवा बनाहूँ। हावे ना? फेर एको घांव फिरे नहीं हन। अरे कोतवाल, अइसन गोठ ला चार चौखट में नी गोठियाय रे। हाँ। अब ये दे सरपंच, हाँ, हाँ। ये दे हमर गाँव मड़ई मानत हन। हाँ, हाँ। त लइका मन कथे, ए, जल्दी आबे कोतवाल। हाँ। भकुरवा ले के नाचा लगा हन। ए, सियान रबे ततकी त धारे गा। खाना वाना देखना पड़ही। बिल्कुल सही बात। त मैं ह ओकरे भोर हम मुंधेरहा लूट गेंव। कुकरा बासत। हाँ। हाँ, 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 हाँ। अब उठेंव तहन तरिया म नहा डरेंव। वाह, मुंधेरहा चले। हाँ। का कोतवाल? हाँ। त ठंडा नी लगिस रे? झिल्ली पहिरे रहेंव ना। त काला ठंडा लगही? अउ नहा का हो पटेल? अउ तेल ले दे इसने चुपरत हों। पेट ह घोर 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 करथे। काला खाए रहे? लाकड़ीदार। मैं कथों बस। हाँ। उद्घाटन के समय हो गे। धरे बत्ती के लंबा लंबा अगरबत्ती। अगरबत्ती? मच्छर अगरबत्ती। अच्छा, हाँ, हाँ, मच्छर अगरबत्ती। अबे दइसने जला बइठे हों। हमर घर कोतवालिन पहुंच गे। ओहो। कस रे कोतवाल? हाँ? कोतवालिन उहाँ पहुंच गे तुंहर सेप्टिक करा। हाँ। त सेप्टिक के दरवाजा लगा रही रे। वो दरवाजा नहीं हे। लुगरा के पर्दा ल बांध दे हन। ए भगवान, अरे वइसने नी बने कोतवाल। नी बने। वो में लुगरा कपड़ा नी बने। हाँ। हवा आथे तहन भर ले उड़ा जाथे। ईंटा माड़ा हन चपक देथन। अरे ईंटा नहीं रे। हाँ। वो दुकान ले तीन ठन टीपा ले जाबे। नहीं लहूँ। अउ खेरपा बना लेबे। नहीं बनाहूँ, बनाहूँ। वइसन जगह में कपड़ा लत्ता नी बने। अब हमर घर कोतवालिन का कथे उही दिन ले? हाँ, हाँ। हमर घर कोतवाल ह नहा कइसे दई? तीन ठन अगरबत्ती धर के इहिचे निंगिस हे। सेप्टिक में। कोन जन ओ दिन ले ओ का समझिस का नहीं, उही दिन ले पूजा रूम कथे। अरे कोतवाल, कोतवालिन ओला सेप्टिक ला पूजा रूम कथे, तहन कोतवाल होते भीतरी में घुसर के बइठ के ते संग घलुक बजात होबे। बाज जाही टिरी तारा तेल हम का करबो? तो कोतवाल, हाँ। ये मानवता के दृष्टिकोण ले अच्छा बात नहीं है। नहीं, नहीं, नहीं। इसलिए हाँ। आज के बाद कोई लोटा डब्बा धर के, धर के। खेत में, कोठार में, नदिया में, नरवा में, परिया में कोई गिस, गिस। ओला 5000 रुपया नकदी दंड होही। ठीक है, ठीक है। ठीक है। अउ कोई ओला पकड़ के हाँ। हम सियान मन करा लाके बता दिस, बता दिस। ओला 500 रुपया नकदी इनाम मिलही। मने फिरैया ला। अरे पकड़ के हमला बताही तेला। अच्छा, त इनाम ला कोन दिही? कोन ह दिही? हाँ, सरपंच ह दिही। ते देबे? हाँ, मैं दूहूँ इनाम ला। ते सरपंच हस? जी। ते दानी आदमी हस? हाँ, ये। तोर पइसा देबे? नहीं, मोर पइसा काबर दूहूँ गा? अरे, पंचायत के मूलभूत के पइसा दूहूँ। त तोर पइसा काबर देबे जी? हाँ, वही तो कहा। ते खुदे दूसरा के खाने वाला। बोलबे त धनिया डाले कस लगथे। अरे, बड़े बड़े सियान मन कर ऐसे ठट्ठा मजाक अच्छा नहीं लगे। तुमन खुद मिले जुले हो। ए कोतवाल, जतका बताए जाथे, ओतका ल करते हैं। मने अतिक ल पारना हे। पारना हे। त बइठ के पारहूँ त खड़े खड़े? अरे बइठ के पारबे त कोन ह सुनही रे? कोई नहीं सुने। अइसे जाके गोल गोल घूम घूम के पारबे। गोल गोल? हाँ। ओकर साइज? हाँ, बने अइसे रही। अरे पटेल के कहना ये हे, हाँ। भाई हमर बस्ती भर, हाँ। बासी में बहुत बड़े बस्ती हे, हाँ। चौक चौक में गोल गोल खड़े होके घूम घूम के पारबे। अच्छा, ए गली में निकलना त इससे आना। हाँ। हे नहीं? हाँ। त एक ठन अउ बात हे पटेल, ले बता ले। सरपंच। का होगे? अभी मैं सब सियान सियान सकला हों। हाँ। सकला हे। मैं आहों त दिख जान के देख तो। काला रे? इहाँ के माईलोगन मन ला हमर आत्मा कलपथे। अरे त इहाँ के माईलोगन ला देख के तोर आत्मा काबर कलपथे? काबर नहीं कलपथे? ते सियान मन करा ते ताव मत देखा। कई झन माईलोगन मन ला विधवा पेंशन देवात हो। भाई जे पात्र हे ओला देवात हन जी। हमर घर कोतवाली ला काबर नहीं देवाव? ते मर जा रे। हैं? ते मर जा, ते मर जाबे, तोर बाई विधवा हो जाही, हाँ। तोर बाई रांड़ी हो जाही। हाँ। अरे वहू शासन डाहर ले पइसा मिलही, काबर नहीं मिलही पेंशन? अउ कतिक मिलही? उही दे, 500 रुपया मिलही। बस? हाँ जी। अउ 500 रुपया में मरहूँ? मर जा। मैं नइ मरों, कोई मतलब नहीं हे। मरे के एके बार मौका मिलथे कोतवाल, मर जा नी त पछताबे। त कोन ला दू बार मिलथे? उही पाय के मरे ल कहत हों गा। अच्छा चल, मैं मर गेंव। हाँ। तुमन कहत हो, मैं मर गेंव। ठीक हे। त पैसा कोन ला मिलही? ते मर जाबे। तोर मरे के बाद तोर बाई ल मिलही पैसा, कोतवालिन ला। त का मतलब के? कइसे? मैं ह मरहूँ। हाँ। बाई ल पैसा मिलही। हाँ। त नौसिखी मार के फूटा नइ मारही। वाह। मैं नइ मरों अइसन में। ए ले। अतिक ला पार रहे। जानो मानो हमला नौकर लगा हे। का कहे रे? हमला नौकर लगा हो। ते काकर नौकर अस? हम तुंहर नौकर अन। ते काकर नौकर अस? ले, मैं कहीं कहत गा? हम तो तुंहर नौकर अन कहत हन। अइसे बोल ना भाई। अइसे समझ ना भाई। टिट्टी रहबो के। मोला अइसन पसंद नइ आय। हाँ। इही पाय के मोला गुस्सा लगथे तुंहर मन बर। अउ कही, ए डहर ले बन पारत पारत गेंव। सरपंचिन भौजी निकल गे। एक कन हमरो घर कर पार दे कोतवाल कथे। उंकरो घर कर पारेंव। खड़े खड़े। ए डहर ले पारत पारत गेंव, मंडलिन निकल गे। एक कन हमरो घर कर पार दे कोतवाल कथे। उंकरो घर कर पारेंव। खड़े खड़े। एक झन डोकरी का कहत हे, जेकर एको ठन दांत नइ रहत हे। एक कन हमरो भाई। तब मोर दिमाग खराब होइस। मैं जगह जगह नइ पारों। अउ तुमन ला परवाना हे, त बीच गली में बनाओ गोरसी। जानो मानो मैं कुकरी मुर्गी हूँ। रात दिन परई के मारे सुखड़ी पर गेन। यादव मन कहत हे बबा, यादव मन कहत हे बबा। त मइरी नइ जाय कोतवाल। करे कोतवाली मरे भूख, खोर गली किंजरे का परसुख। हम तो नौकर आदमी, कोतवाल आदमी। जेकर पारे ल कहू तेकर पारबो, जइसन पारे ल कहू तइसन पारबो। हमर पारे काम, तुंहर सुने काम। हाँ, सुनो, आज के बाद लेडीज होय चाहे लेडस, लोटा डब्बा धर के खेत खार तरिया पार में बहिर बट्टा नइ जाना हे। कोई बइठे बइठे पकड़ा गे, तेला 5000 रुपया दंड। जे पकड़ के सरपंच पटेल ला बताही, तेला 500 रुपया इनाम मिलही। अइसे पारथों मैं दबा के। हाँ, हमर घर कोतवाली ला देखे हो? हैं? कोतवाली ला गुड्डू? तोर मौसी रे? हाँ, मौसी कबे? अउ मोला मौसा कबे? त घर डहन जाके बताबे, उहाँ वाले मौसा हे कहिके। हाँ, ते जादा चुप्पे रहन कर। मोर हर शब्द मत बोले करना। भयानक डरथे माँ कसम हमर घर कोतवालिन हा। कोई घर में चल देंव, कोई मोर मेसा ठाड़ होगे, समझ जथे, "ए दे रे, कोतवाल चाह बनाय ल कहत हे," कहिके। अउ कोई मोर आँखी नान नान होगे, वहू ल जान डरथे, "ए दे रे, कोतवाल जठना जठाय ल कहत हे," कहिके। इशारा में चलथे, इशारा में, हाँ। चल न घर डहन, मोर इंतजार करत होही। हमर गाँव वो दे। अइले देखे बहिनी, पारत हों, पारत हों कहिथे, न तो आकर ठिकाना, न तो कर बोकर ठिकाना। हाँ, ओला कुकुर असन खोजत हो या, कुकुर असन गौकिन। Hello, hello, hello. देख का, का रोगहा कुकुरा, हमरे घर में। ले, अउ मैं तुंहर मन का सेखी मारत हों। कोतवालिन चाह बनाथे, जठना जठाथे, साला मेरे को कुकुर समझ के मार दिया। ते आ ले ले कोतवालिन, हंस तिही रबे, तिही रबे, चाहम चाह हो जाए। ते आ ले ले, हे, तहूं तोर दाई के दूध पिए हस, हमू हमर ददा, ए नहीं, हमू हमर दाई के दूध पिए हन। ते आ ले ले, तब तोर मजा ले। आई हमर गाँव कोतवाल आवस का हो। वाह रे मोर कुली पिक्चर के अमिताभ बच्चन। वाह रे मोर कुली पिक्चर के सरी लेडी। सरी लेडी। ते कहाँ गे रहे, कहाँ गे रहे हो? वाह। मैं तो पारे ल गे रहेंव। आई ते पारे ल गे रहे? तो? आई? तो मैं पारे हंव तेला ते नहीं देखे हस? वाह, नी सुने हस, नी कहाथे, नी देखे हस का? ए, नी सुने हस? आई कहाँ का पारे हस? हमर गांव में एक से एक नियम। आई का नियम हे? हमर गांव में आज से हाँ? बहिर बट्टा बंद। त कते आधार के रखत हो? आ कहाँ गोठियाथस? आ वो रोगही नहीं तो। हाँ? लोटा डब्बा धर के खेत खार तरिया पार जाना बंद। आई? कोई धोखा से चल दिस। हाँ? कोई पकड़ा गे। हाँ? 5000 रुपया दंड। आई 5000 रुपया दंड। कोई पकड़ के सरपंच पटेल ला बता दिस। हाँ? 500 रुपया इनाम। ये दाई, ओ बन्नेच के बात हे कोतवाल। मैं हा डब्बा धर के तरिया धान जाहूँ। हाँ। तेला तैं ना पकड़बे, अउ 500 रुपया दिही ना, तेला 250-250 बांटबो। बांटबो। लाज शरम लगथे पागल। अउ मैं बने गोठियाथे कहाथों। अउ ये डब्बा धर के तरिया डहन जाही, तने एकर पाछू पाछू में जाहूँ। 500 दिही तेला 250-250 बांटबो, अउ 5000 डाला तो ददा दिही। मोर देखे नहीं भाई सन औरत ला। भगवान, वाह, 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 मारहूँ मुटका में तीन कुटका होबे अभी। मिट मिट ही गतर। भगवान कसम, कहाँ कहाँ संगति में परा दे मोला। ए, कोई एक बन कहूँ नहीं, मैं बिहने जुआर दान करके चल दूँ। हे! काय? हे ना, ना। का हो गयो? हे बता। हाँ? ते मैं जब भी आथों घर में, तब भी ते कहाँ जा रथस? अरे मैं तो लइका मन के कपड़ा काचे ला तरिया गे रहेंव। ले, गाँव म ओतिक बड़ मड़ई होत हे, हैं, घरो घर सगा सोदर मन आहे, मस्त मड़ई घूमत हे, अउ ते सरी मंझनिया तरिया जाथस। अरे हमला जतिक जा समय मिलही, ओतरी जा जाबो दाई। मैं जान डरे हूँ। काला जाने हे ते हो? गऊ मैं जान डरे हूँ। ते काला जाने हे तेला बता। तरिया सुमसाम। अई त कोई नहीं तरिया तेला हम का कर डारबो? मोर मन में शंका होइस। तोला का शंका होइस हे? ते निकल जा भाई। कोन ह निकलही? मैं तोर आदत ल जान डरे हूँ। ते मोर का आदत ल जाने ते मैं बड़ा था। ते निकल जा। तोर ले संसार हे, मोर ले दुनिया हे। पाँव रहित पनही कंकान नहीं हे। मोला तो बासिंग के कई झन डोकरी मन कहाथे, मोला रख ले कोतवाल, मोला रख ले कोतवाल। ते निकल। अई मोला निकल कथस। राशन कारड ह मोर नाम में, जॉब कारड ह मोर नाम में, ए आवास घर ह बने त मोर नाम में, त मैं जाहूँ ते जाहूँ का? ते लुट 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 मत कर। वाह। ते मोर घर से मोर मुख ला, ए, तोर मुख ला काला कर। अई, देखबे बहिनी, ओतिक दिन हो गया होया, चार टिकली नहीं ले, सकर गोड़ ला देखबे भाई। देखत हस चीची, ए, चीची कथों, देखत हस चाची, तोर बहू का कहाथे? चार नख टिकली नहीं ले हे कहाथे। अई नहीं ले हे तेला, नहीं ले हे कहा धरो, ओ तोर चाची काला जानी। ले, अबे लुगरा कहाँ के? ओ हमर मइके के हरे वो। अबे करधन कहाँ के? ओ हमर मइके के हरे। अबे चूरी कहाँ के? ओ हमर मइके के हरे। अउ वो टूरी कहाँ के? हमर मइके। सफा तोर मइके ला हाथ ए, औरा, औरा पूछबे, अउ मोर निकल चल काज कर डार। देख, नहीं देखाय बा हाथ। ते निकल। अई जात हन वो जात हन। हाय रे मोर मूसर, ते नहीं कोई दूसर। हाय रे मोर बोरे बरा, घूम फिर के आबे मोरेच करा। जा ना, मैं रह जाऊं बिना कोतवालिन के। जा, कहाँ निकल गया? कहाँ चल दिस? आ, आ, मत जाबे बेटी, मत जा, मत जा। अई जाही, ओ जाही। मत जाबे, तन तोर बर नड्डा लूहूं। अई नहीं ले ओ। तन तोर बर बिस्कुट पाकिट लूहूं। अई नहीं ले बेटी। ले, वो बड़े टूरी सुते तेला चेचकार के उठाथे, हैं? अउ वो छोटे टूरी लो। अई छोटे ला, ते ह पियाबे, ओ पियाबे। त मोर कर तो पियाए के सामान नहीं हे वो। त कहीं पिया जाओ ना का करे बर। जा हम डिस्पोजल में पियाबो। अई ते कहीं पिया। आ बेटी मत जाबे। तन तोर बर बढ़िया वाले बाबा जी टुल्लू लूहूं। बाबा जी के टुल्लू खवाथे। का कहाँ के उल्लू हा? हे। काय? गड्ढा चल। नहीं यार। कूद तो। आ। कूद तो रे। आना। कूद तो रे। आई, जब के आए पटेल बाबा, तब खींच रहे हे। बता, मार ह मोला परत हे, चले, चले। अब ये हवा भरत हे सब। बने हे, बने हे, बने हे। हे कोतवाल, ओए। यहाँ का तुम्हर झगरा रे? देख ना पटेल, रात दिन ताय, जब देखबे त खाली लोग लइका, लोग लइका के नाम से झगरा होथन। त तोर लोग लइका नहीं हे रे? नहीं, तीन झने टूरी टूरी, वही तो मनता हे। हाँ। का? बस रे कोतवाल, हाँ। ते गांव भर में घूम घूम के हांका पारथस। हाँ। परिवार मत बढ़ाओ, महंगाई के जमाना हे, सब ऑपरेशन में जाओ कहिके। हाँ। अउ ते दुनिया में भाई परिवार ला बढ़ास रे, कोतवाली ला ऑपरेशन में नहीं भेज देते। त पहिली नहीं बताते। मैं जानत हों। भेज देबो। जा भेज दे। मान जाथे बात ला। काबर नहीं मानही? ए कोतवालिन। आई काय कोतवाल काय या? वाह, मैं पटेल ला काबर आहे कहा था। आई त काबर आहे दाई? एक नंबर बात बोले हे। आई का बात हे? ज्यादा परिवार मत बढ़ा रे कोतवाल। हाँ। महंगाई के जमाना हे। आई हाव यार। कोतवालिन ला ऑपरेशन में भेज दे कथे। अइसे दाई, हमला पिराथे। ये आई सुनत हस कोतवाल? हाँ। हमर लोग लइका ला हम हा पालबो। हाँ। गुल पटेला हे, तैं ना पालियो। तेकर ले अपने हा नी चल देतिस। घुर घुर हम। देख, कितना अक्कल वाला है मेरा भाई। भारी अक्कल वाला है तेरा भाई। ए पटेल, बता रे। केहेंव। जा भेज दे जा। ऑपरेशन में जाबे ओ कथों। त सीधा ही हमला पिराथे अइसे। त एको बार अउ गे रिहिस रे? नहीं, ओकर जेठानी मन बताय हे ना। अच्छा, हाँ, हाँ, जेठानी मन बताइन होही। त? अरे, हो सकथे कोतवाल। हाँ। माई लोगन के जात बिचारी एको बार आए गे नहीं हे। हाँ। डर रहिस होही। हाँ। अरे हटा न यार, ओकर जगह म तें चल दे। हाँ, तो शरम नहीं आय? अरे, अरे, शरम के बात नहीं हे कोतवाल। हाँ। टूरा जात मन बर एक नंबर सुविधा। गऊ। एलटीटी। ओमे चघ के जाबो। अरे मशीन रे, मशीन। अच्छा, मशीन। एलटीटी। कइसे होही? ते साइकिल धर के जा गुरूर। साइकिल ला कोन लेही? अरे 10 मिनट में तोर ऑपरेशन हो जाही। हाँ। ते साइकिल चलात घर आबे। गऊ। उहाँ ला के एला कर, ओला कर, सारी काम ला कर सकत। एकदम सुविधा। एकदम सुविधा। ओ, कल में ही चल देतेंव का? जा, जा, जा। त उही तो बात हे ना। काला रे? मोला डर लागथे। ओला पिराथे, एला डर लागथे। बने, परिवार ला बढ़ात रह। त कोतवालिन कहत रिहिसे। कइसे कहत रिहिसे? ए, तोला चल देतिस का? हैं? वो कोतवालिन हे, टूरी जात हे, वो नी समझिस, कहि दिस त कहि दिस, त होस रे कहिबे रे। तुमन दुनिया बहिर परिवार बढ़ाहू अउ मैं जाके ऑपरेशन करहूं, त तुम्हर समस्या हल हो जाही रे कोतवाल। का बताओं रे भगवान, आजकल ना कोई नियम रस्ता बताना घला अलकरहा बुता हे। काबर? मूर्ख ला बताय ज्ञान, मूर्ख ला दूनों का। कहीं काम से आ रहे पटेल? काम से आ रहे हैं यार, प्रेम झांक मड़ा दे। का काम? अरे काला बताओं कोतवाल। हाँ। अरे इधर सड़क तीर के बाहर रे। अच्छा, ये करे करा। बोर वाले में। हाँ। अरे दुआ खरिया में भाजी पाला बोआ देहूं गा, घर खाब होही। त मड़ई में टोरवा के नहीं बेचवा देते? अरे बेचे के लइक नहीं होय गा, हाँ। छेरी पठरू मन उहीच में झपा। बने रूम धोआ देते कांटा में। अरे गली गली बनिहार खोजत कोतवाल मिलत नहीं हे। त अभी कहाँ बनिहार मिलही? घर के घर नहीं बचाए। ए दाद मड़ई मानिस हे। होइसे, होइसे। घरों घर सगा आहे। आहे। काली सगा मन ल खाही। खाही। अरे खवाही रे, खवाही। खवाही। भाई के कोतवाल नहीं बचाए। कबे त मैं खाली हूँ। अरे ठउका बनतिस कोतवाल। हमला पैसा से मतलब। अरे रून देबे रे भाई, कतका रोजी रोटी लगही तेला बताबे। मोर 220। ले बन जाही, रून देबे जा। कोतवालिन के 200। त तें ह रून दे त कोतवालिन के का 200 हे? त मैं तुम्हर खेत में रहूं त कोतवालिन घर में का करही? हाँ, पैसा से मतलब हे। मतलब? खेते में जाके बइठे रही। हे नहीं? त सबो कतका हो जाही? 420। 420 तो खुदे हस ते। दुनिया जानथे। अब दुनिया जानथे ना यार। ठीक हे। चल जा रून दे। ले मैं जात हूँ। ए, कोतवालिन। आई काय कोतवाल काय? आ जाना। सुनी हे? काय? माँ, डाढ़ लील डारबे। माँ, डाढ़ लील डारही कथे हा। हे ना? काय? मैं प्यार से बुलात हूँ तो बेंदरी बरोबर पिचरिंग पिचरिंग कूदत हे। बने प्यार से आत हों का दाई? कोतवालिन। आई काय कोतवाल? मोर नौकरी मिल गे। आई तोर नौकरी मिल गे। 2 दिन के। कते 2 दिन के नौकरी करत हस ओ? आ कहाँ गोठियाथस? त रोजी रोटी कतिक दूहूं कहे सियान? वाह, दोनों मिला के 420। ये दई, अब तो हमर किस्मत ह जाग गे। अब तो बइठे बइठे खाबो। बइठे बइठे खाबे। थोरको बात के ला नइ समझस ओ ते हा। पहिली वहाँ मरिया मरिया खात रहिस। वाह। ए पइसा ल धर। अई ले दे। बने सही सब्जी रांधबे। अई का साग रांधहूं या? रात दिन आलू अउ चना, आलू चना में पेट गैस काला खा डारबे ओ? ए धर पइसा ला। अई ले दे। देख। कहाँ हो? एह वाले लाबे। अई का वाले? अउ जा कोतवालिन कहना मान। अई मैं का कहना ला माना? ओ जा कोतवालिन कहना मान, अउ मोर बर दू ठन अंडा लान। अई, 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 अई। अभी हफ्ता भर नइ होय सत्संग में जुड़े, जा तोर अंडा, कुकरी, मछरी, वील कते, जा कोतवालिन, सेमी अउ करेला ले कते नहीं। एक नंबर। तया। ले मैं जात हूँ। अई ले जात हूँ। कोतवालिन। काय कोतवाल? हाय। ए दई। कोतवालिन। अई का होगे? तोरे घुरघुरी बोले मोला मार मारे। तोरे घुरघुरी बोले मोला मार मारे। कोतवालिन। अई काय कोतवाल? मैं जात हूँ। अई ले जा ना। हे, I believe you, बुलु, बुलु।